जंगली शेर है, ज्यादा देर तक हमके पिंजरा में नहीं के रख सकते। तो तू शेर बा? तोहर माई जंगल में गई रही या कि शेरे तोहरा घरे आई? ऐसे का बोल देला के काटे वाला कुकुर भाग गईला पोछे लागे? तो छोड़ा ना, ऐसा का मतलब गड़ल हो तू खड़ला से कोनो फायदा बा? अहिंसा परमो धर्म ना, हमके जाने के बाद बतावा। अरे जोन भइल तो हो गइल, आखिर काम खत्म हो गइल ना। ना तोरा के हमार क्रिया मटियावा मत। यह तो कहानी है का कि तोहरा एड्स बा। टसोक फिसड्डी मार पीट के डर से। 1 मिनट ते हीरोइन के भाई ना लगबे? हाँ, श्रद्धा पूरा कर ला बाबू, मार। हो गईल तो जब में दम निकल चटेला सा रहू। ए राजा जी, दुबरात काहे बाड़ा? काजू बादाम वाला दूध पियल करा, ना तो चढ़ाई पड़ी तो हमरे ढकेले की पड़ी।